ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह रायपुर म राखे गे पुलिस महानिदेशक अउ महानिरीक्षक मन के अखिल भारतीय सम्मेलन म पुलिस के छवि ला अउ जादा सुदृढ़ करे के जरूरत ऊपर जोर दीन हे। भारत निर्वाचन आयोग ह मतदाता सूची के एसआईआर के कार्यक्रम म संशोधन करे हे। आयोग ह एसआईआर के समय सीमा ला 11 दिसंबर तक बढ़ा दे हवय। अउ दंतेवाड़ा जिला म आज 37 झन माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करिन। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह रईपुर म आयोजित पुलिस महानिदेशक अउ महानिरीक्षक मन के 60वां अखिल भारतीय सम्मेलन ला संबोधित करत युवा मन के बीच पुलिस के छवि ला सुदृढ़ करे के जरूरत ऊपर जोर दीन हे। 3 दिन के सम्मेलन ह आज सिरागे। ए बछर ये सम्मेलन के विषय रिहिस विकसित भारत, सुरक्षित आयाम। अपन संबोधन म प्रधानमंत्री ह पुलिस नेतृत्व ले आह्वान करिन कि ओमन ह पुलिसिंग के तौर तरीका ला विकसित होवत राष्ट्र के आशा के अनुरूप ढालय, जेकर ले देश विकसित भारत के लक्ष्य कोति जल्दी ले जल्दी आगू बाढ़ सकय। प्रधानमंत्री ह किहिन कि पुलिस बल म पेशेवर दक्षता, संवेदनशीलता अउ तत्परता ला अउ जादा बढ़ावा दे के जरूरत हे। श्री मोदी ह एनएटी ग्रिड के अंतर्गत एकीकृत डाटाबेस के प्रभावी उपयोग करे के अउ आर्टिफिशियल इंटेलिजेंस के माध्यम ले ये प्रणाली ला जोड़ के कार्रवाई योग्य खुफिया सूचना तैयार करे के जरूरत ऊपर घलो जोर दीन हे। आकाशवाणी ले आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मन की बात कार्यक्रम के 128वां कड़ी के प्रसारण होइस, जेमा प्रधानमंत्री ह किहिन कि लीप इंजन, एमआरओ सुविधा, आईएनएस माहे अउ स्काईरूट के इन्फिनिटी परिसर भारत के नवा सोच, नवाचार अउ युवा शक्ति ला दर्शाथे। श्री मोदी ह किहिन कि भारत के खाद्यान्न उत्पादन पाछू 10 बछर म 10 करोड़ टन बाढ़े हे। प्रधानमंत्री ह किहिन कि नवंबर के महीना देश बर प्रेरणा लेके आए हे। प्रधानमंत्री ह किहिन कि राष्ट्रमंडल खेल के मेजबानी मिलना भारत बर गौरव के बात हे। ओमन किहिन कि यह देश अउ देशवासी मन के उपलब्धि हवय। श्री मोदी ह किहिन कि ये महीना महिला टीम के क्रिकेट विश्व कप जीते के अलावा कतकोन खिताब भारतीय खिलाड़ी मन ह अपन नाव म करे हें। श्री मोदी ह लोगन ले वोकल फॉर लोकल के मंत्र ला अपनाए के आग्रह करिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के रेडियो कार्यक्रम मन की बात ला आज छत्तीसगढ़ म घलो सुने गीस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म मन की बात ला सुनिन अउ एला प्रेरणादायी बताइन। श्री साय ह किहिन कि मन की बात सिर्फ एक कार्यक्रम नइ हे, फेर एहा देश के सामूहिक चेतना के तिहार बन गे हवय। बाद म पत्रकार मन ले गोठ बात करत मुख्यमंत्री ह किहिन कि प्रधानमंत्री ह देशवासी अउ व्यापारी बंधु मन ले स्वदेशी अपनाए के आह्वान करिन हे। भारत निर्वाचन आयोग ह छत्तीसगढ़ संघरा 12 ठन राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन म मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण, एसआईआर के कार्यक्रम म संशोधन करे हे। आयोग ह एसआईआर के समय सीमा ला 11 दिसंबर तक बढ़ा दे हवय। पहिली ए समय सीमा 4 दिसंबर तक रिहिस। मतदाता सूची के रूपरेखा अब 16 दिसंबर के प्रकाशित करे जाही। दावा अउ आपत्ति 16 दिसंबर ले 15 जनवरी तक करे जा सकत हे। अंतिम मतदाता सूची अवइया बछर 14 फरवरी के प्रकाशित होही। ए बखत छत्तीसगढ़ संघरा उत्तर प्रदेश, अंडमान अउ निकोबार द्वीप समूह, गोवा, गुजरात, केरल, लक्षद्वीप, मध्य प्रदेश, पुडुचेरी, राजस्थान, तमिलनाडु अउ पश्चिम बंगाल म एसआईआर के काम चलत हे। प्रदेश म ए दिन मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण अभियान, एसआईआर के काम चलत हे। बूथ लेवल अधिकारी, बीएलओ मन ह घर-घर जाके पंजीकृत मतदाता मन के गणना प्रपत्र ला सकेले के अउ डिजिटलीकरण के काम करत हें। अभी तक प्रदेश म करीबन 1 करोड़ 82 लाख ले जादा गणना प्रपत्र के डिजिटलीकरण करे गे हवय, जउन ह कुल पंजीकृत मतदाता मन के लगभग 86 प्रतिशत हे। प्रदेश म कुल मतदाता मन के संख्या 2 करोड़ 12 लाख 30 हजार ले जादा हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोती। संसद के शीतकालीन सत्र काली 1 दिसंबर ले शुरू होही। ये सत्र 19 दिसंबर तक चलही। सत्र शुरू होए ले पहिली आज नई दिल्ली म सर्वदलीय बइठका होइस। बइठका के अध्यक्षता केंद्रीय रक्षा मंत्री राजनाथ सिंह ह करिन। राज्यसभा म सदन के नेता जेपी नड्डा, संसदीय कार्य मंत्री किरेन रिजिजू, संसदीय कार्य राज्य मंत्री अर्जुन राम मेघवाल, कांग्रेस नेता गौरव गोगोई, डीएमके नेता तिरुचि शिवा, तृणमूल कांग्रेस नेता डेरेक ओब्रायन, शिवसेना नेता नरेश म्हस्के समेत कतकोन आने नेता मन बइठका म शामिल होइन। बइठका के बाद श्री रिजिजू ह किहिन कि सरकार ह सदन म सब्बो राजनीतिक दल के नेता मन ले दूनों सदन के कामकाज म सहयोग के अपील करिन। भारत निर्वाचन आयोग ह लोगन ले ईसीआई नेट ऐप डाउनलोड करे के अउ ऐप म ही टैब के उपयोग करके ओला अउ बढ़िया बनाए बर सुझाव मांगिन हे। सुझाव 27 नवंबर ले 27 दिसंबर तक दे जा सकत हे। खबर के मुताबिक, ईसीआई नेट ऐप के प्रयोग बिहार विधानसभा चुनाव अउ दूसर उपचुनाव के दौरान करे गे रिहिस। ये नवा प्लेटफॉर्म के माध्यम ले मतदाता मन ले जुड़े सेवा ला बेहतर बनाए गे हवय। संगे संग मतदान के प्रतिशत के रुझान जल्दी मिले बर लगे हे। एखर अलावा मतदान के गणना ले जुड़े सेवा घलो जल्दी मिलत हे। ईसीआई नेट ऐप चुनाव आयोग के अइसन मोबाइल एप्लीकेशन हे, जेमा पहिली ले चलत 40 ठन आने-आने एप्लीकेशन अउ वेबसाइट के सेवा एके जगह म दे गे हवय, जेला गूगल प्ले स्टोर अउ एप्पल स्टोर दूनों ले डाउनलोड करे जा सकत हे। दंतेवाड़ा जिला म आज 37 झन माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करिन। एमा ले 27 माओवादी मन ऊपर कुल 65 लाख रुपया के इनाम रिहिस। जिला के पुलिस अधीक्षक गौरव राय ह बतइन कि ये सबो माओवादी मन ह दंतेवाड़ा, नारायणपुर, बीजापुर अउ सुकमा जिला के आने-आने इलाका म सक्रिय रिहिन। ये माओवादी मन ऊपर पुलिस पार्टी ऊपर हमला करे के, रोड काटे के, बैनर पोस्टर लगाए जइसन कतकोन घटना म शामिल रहे के आरोप हे। आत्मसमर्पण करइया माओवादी मन ला राज्य सरकार के पुनर्वास नीति म 50-50 हजार रुपया के सहायता राशि संघरा दूसर सुविधा घलो दे जाही। कोंडागांव जिला के कलेक्ट्रेट परिसर म बनत नवा न्यायालय भवन के बारे म विवाद चलत हे। इही बीच छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के न्यायाधीश सचिन सिंह राजपूत ह काली कोंडागांव प्रवास के दौरान कलेक्ट्रेट परिसर म बनत न्यायालय भवन के निरीक्षण करिन। ये दौरान ओमन ह न्यायालय भवन के जगह ला बदले के निर्देश दिन, जेखर ले स्कूली लइका मन के खेल मैदान सुरक्षित रही अउ कोंडागांव ला एक ठन पूरा सुविधा वाले न्यायालय परिसर घलो मिलही। संपत्ति कर प्रणाली ला कुशल अउ पारदर्शी बनाए बर आईआईटी भिलाई अउ नगर पालिक निगम भिलाई के बीच समझौता ज्ञापन म हस्ताक्षर करे गे हे। एमा आईआईटी भिलाई डहर ले नगर पालिक निगम भिलाई के मकान, जमीन अउ व्यावसायिक प्रतिष्ठान के ड्रोन ले सर्वेक्षण करे जावत हे। ये तकनीक के उपयोग करके शहर के सब्बो संपत्ति के चित्रण करे जाही, जेखर ले उंखर वास्तविक क्षेत्रफल अउ उपयोग के पता लगाए जा सकही। एखर ले निगम क्षेत्र के सब्बो नवा अउ बिना रिकॉर्ड वाले संपत्ति के पहचान करे जा सकही। बस्तर ओलंपिक के तहत संभाग स्तरीय प्रतियोगिता 11 ले 13 दिसंबर तक जगदलपुर म होही। संभाग स्तरीय प्रतियोगिता म 3500 खिलाड़ी मन ह भाग लिही। एमा 500 नक्सल पीड़ित अउ पुनर्वासित नक्सली मन घलो शामिल हें। उप मुख्यमंत्री अरुण साव अउ विजय शर्मा ह आज रईपुर म संभाग स्तरीय प्रतियोगिता के आयोजन के तैयारी के समीक्षा करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह रईपुर म राखे गे पुलिस महानिदेशक अउ महानिरीक्षक मन के अखिल भारतीय सम्मेलन म पुलिस के छवि ला अउ जादा सुदृढ़ करे के जरूरत ऊपर जोर दीन हे। भारत निर्वाचन आयोग ह मतदाता सूची के एसआईआर के कार्यक्रम म संशोधन करे हे। आयोग ह एसआईआर के समय सीमा ला 11 दिसंबर तक बढ़ा दे हवय। अउ दंतेवाड़ा जिला म आज 37 झन माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करिन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।